इब की बार तो ब्याह में चाले हो गए। क्या हो गया? मेरे ला बडला मामा पीट दिया मेरे बाबू ने। अच्छा। और? भात भूत किसा घाल्या था? भात तो बढ़िया भरया था, फिर करे कराए पे पाणी फेर दिया, दारू पी के ने। भात ए बढ़िया भर दिया था, तो थोड़ी बहुत ओट भी लेंदे उसकी। उनने तो छोड़ो, सही बताओ, मेरे बिना जी लग गया था आपका? तै जी लागणी का है, मैं तो न्यू सोचूं अब तक पैंडा छुट्या। कड़े राजी हो रहे हो, कोई न कोई ऐसी छोड़ के जाऊंगी, याद कर कर रोओगे। तेरे बरगी खातर रोऊंगा, बीमारी सै तू। अच्छा, टेक दे मेरे सिर पै हाथ, तन्ने मेरी याद कोनी आई? कोनी आई, जमा भी कोनी आई। कोनी आई? भूलूं तो आवे, कहाँ भूल्या तो कोनी तन्ने मैं। देख्या, मन्ने बेरा था, बतावे कोनी। याद तो मन्ने भी घणी आवे थी, फिर ओड़े काम ए इतना था। मन्ने फोन करे, तन्ने कुआं फोन ठाए मेरे? घर क्यां के बीच में कुकर बात करूं? वाह, इसी शर्म आली भी कोनी तू, घर क्यां की शर्म करे है। थोड़ी बहुत करनी पड़े। शुरू में तेरे बाबू वाला फोन तै ही बात करया करदे। बस इब क्यों पुराणी बातां ने याद करो हो? अच्छा। और के, काम कर लिया? अरे बजरंग। हाँ फराटा। चल ना धर्मशाला में चलां, वो एमएलए आण लग रहा है यार। तो क्यों चक्कर में पड़ रहा है यार, किसे ने काम तो करने कोनी। अरे भाई, अपनी पार्टी है और अपने आदमी है, जो आप ही कहांगे वो ही होगा। अपनी पार्टी कोई सी कोनी। अरे ये आदमी इतने ही हैं, इतने वोट नहीं पड़ लेंदे, वोट पड़े पाछे बूझें भी कोनी है। अरे तू पार्टियां ने छोड़ भाई, मेरे कहने ते चाल। भगवान कसम भाई, मेरा जमा भी मन कोनी। तै कहो है ना, तो के करूँ, नाट्या कोन जा मेरे पै, चालना पड़ेगा। पकड़िए। आजा तो, तेरे काम की गारंटी मेरी होली। सुन तो, इब तक तो न्यू कहता तेरे बिना जी ए को लाग्या, इब दोस्त दिखदे चाल पड़या। के करूँ बस। अर मैं? तै तो मेरा सब किमे है, तेरे तै ऊपर मन्ने के रै। अर चाल पड़या यार, यो अच्छा किमे? इस तरह के सवाल ना करया कर यार तू, जिनका मेरे पे जवाब नहीं हो। भाई, आजा यार। आया तो। डट तो जा इब, भाज लिया। हे रै बंजर खेत पड़ा सुन्ना यो, बाट देख रहा सामण की। तू हंस पड़ी इसी लगी झड़िया, घटा उठ री बरसण की, घटा उठ री बरसण की। या उम्र नहीं सै तरसण की, हो, या उम्र नहीं सै तरसण की, कर डामाडोल खड़ी होगी। हाँ, माँ। के बात है? या ओखटी अर कस्सी तू लेके आई, के बात है? बजरंग कड़े गया? फराटे गेली गया माँ, ओड़े वोट मांगणी आवैंगे। ई छोरे ने भी हद कर राखी सै, कोई भुका ले, उसे के गेल हो ले सै, काम का टाइम सै। माँ, मन्ने तो भतेरी कही थी, मान्या तो कोनी। बेबे, सारी बात तेरे बाप पै है ये, वो कोनी कहंदा उसने किमे भी। आ जा, नकटा हो रहा है कती, घरे को दिखन उसने तो। माए। हाँ। खेती का तो काम मेरे पे बनता कोनी। अच्छा। मैंने तो एक बात सोची है। के? बकरी फार्म कर ल्यूं। तने यो ए काम पाया, और कोई ना किमे काम है? माँ, यो काम बहुत बढ़िया है, ठीक सै, इसमें फायदा है। एक बकरी न्यू मान ले, छठे महीने दो तीन बच्चे ले आवे है, 20 बकरी ले आवे तो कितने के हो जाएंगी? भाई, मेरा यो काम पसंद कोना, इस तै बढ़िया एक भैंस फालतू बांध ले। माँ, भैंसां में फायदा कोनी है। हाँ। संदीप, रोटी घाल दूं? सब्जी क्यां की बनाई है? आलू मटर। आलू मटर रोजाना यो है के? मैंने तड़के या घिया तोड़ के धरी थी, या कोनी बना सके थी? तेरा कोई इलाज करूंगा। अरे संदीप, डट जा ना, इब बन रही सब्जी वा खा ले, लेगा इस बहू के सर पर चढ़ जाएगा। माँ, इसने मेरे गेली वाए बात सै बहस राखणी, इन्हें न्यू बेरा आलू सेध है, फिर भी आलू, आलू। कोई बात ना बेटा। तो ये बना दूंगी। ये बना दूंगी, खा रखी है मन्ने, खा लिए तू है। कोई बात ना बेटी, बुरा ना माने इसकी बात का, गेट लेगा, भूख लागेगी तो। जा कर ले काम तेरा। तन्ने ल्या दूं माँ? मन्ने भूख कोनी, पाछे खाऊंगी। ले रजनी, ये ले जा बेटी सूट, धर दे। और गेर आइए सामने इन्ने। किस तरह भूंडा मुंह करे बैठा है। मेरा भुंडा मुँह क्यां नै हो था, भुंडा तो तेरा हो रह्या है। बहू नै दुआ के ल्याई, दो सूट तू भी ल्या और किमे चमकणे सूट पहरेगी ना, जब ए सुथरी लागेगी। रहण दे इब जवान बणन नै, बुढ़ापा में किमे शर्म कर ले, बहू बेटे आले हो रहे हां। मैं तो किते नी 16 साल की बणदी। पीसे दे दे ल्या, उसके दे के आणे हैं। पीसे चाहे 400 के 800 ले ले, फिर बुढ़ा ना कह दिए। ओहो, इब बणैगा जवान तू। ले दे रपिये साइड दे, बाट देखण लाग रहा रेहड़ी आला। मेरा झोला टंग रह्या है, उसमें काढ ले जा। ये गोज में भी फूके राख्या कर किमे थोड़े बहुत, झोला टंग रह्या है। गोज में तम छोड़ो हो, जिद्दे काढ लियो हो, लको के राखणे पड़े हैं। बहू सुथरी सै बजरंग की कती चाल सै। कोए देखण नै, हो कोए देखण नै ना जाइयो। भाभी, बजरंग कित गया? वो फसल आले डॉक्टर आ रहे थे, उनके गेली गया। कती पागल है वो, किसे गेल हो ले है। एक बात तो है, पागल किस्मत तगड़ी ले रहा है। तेरे बरगी टाल बहू मन्नै गाम में आज तक कोनी देखी है। फराटा, माणस नै इतना ना चढ़ाया कर। भाभी, इसमें चढ़ाण की कौन सी बात आ गई? मैं जब भी आपने देखूँ ना, भगवान कसम मदहोश हो जाऊँ हूँ। और किमे दिखे ही कोनी। बेशक तो तू मेरी बात नै मजाक मान दियो, पर गाम में तेरी टक्कर की बहू नहीं है। फिर तन्नै काम मेरे तै अक तेरे भाई तै? काम तो भाई तै था, पर जब मन्नै तेरे ये चमकणे हाथ दिखे ना, मैं सब किमे भूल जाऊँ। तेरी मती मारी जा रही है। इसमें मती मारण की कौन सी बात होगी भाभी? मेरा इतना हक भी कोनी, मैं तेरे गेली मजाक कर लूँ। तू मजाक करे है? मजाक तो जबान के होया करे, तू तो सीधा हाथ में हाथ घाल ले है। भाभी, गलती होगी, पाँ पकड़वा ले, तू तो मेरी माँ बरगी है। हो रही माँ बरगी, चल्या जा आड़े तै। तेरे भाई नै बताऊंगी ना जब बेरा पाटेगा, माँ बरगी हूँ के हूँ। भाभी, तू समझने की कोशिश कर, मैं और मूड में था, तू पहली ही गुस्सा होई आई है, जद मजाक का बुरा मान गई। अर बजरंग तै क्यों बतावै है, हम तो दोस्त हाँ, अर तन्नै बेरा उस बिना मेरे पै कोनी रह्या जा। हम छोटे छोटे थे जद तै गैल रहां हाँ। फिर तन्नै शर्म नहीं आई यो काम करदे आणी? इब चाहे तू मेरे तै किमे कह ले, पर हाथ जोड़ू हूँ, बजरंग तै किमे ना कहिए, तन्नै भाई की ए कसम लागै। हो धन खोवणिया नींद नशे में, भाई माया मिले जागे तै। हो परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्यागे तै। हो धन खोवणिया नींद नशे में, या माया मिले जागे तै। फराटा? हाँ बजरंग। के बात, तू आड़ै खड़्या यार, मैं कहता हूँ बाट देखूँ तेरी, आया क्यां तै कोनी? अरे मैं आया था, पर तू छोड़ यार इब, इस बात का जिक्रा ना करे। तो यार क्यों मूड खराब करे है? जिक्रा के बात सौ बात बता दे। भाभी मिली थी। हाँ। डोले पे। मैं आनंद धोरै तै उठ के आया था, मजाक का मूड में था। मन्नै बेरा हो नाइट की होगी, कोनी तेरा भाई आड़ै। उड़ै ही था मैं, डॉक्टर गेल चला गया था आगले किले में। तो उसकी बात का बुरा क्यों मान्या करे यार? अरे वा नाट जांदी तो ठीक रहंदा, पर उसने तो हरकत इसी कर दी, बताण में भी शर्म आवे है। पर तू छोड़ यार, ज्यादा जिक्रा ना करे इस बात का। तो यार, क्यों दिमाग गरम करा? तो बात वा बात बता दे। सुन ले फिर, खेत में कोई कोनी था, अर भाभी ने मेरा हाथ पकड़ लिया, चिपटन बाजे थी भाई। देख, उस तै किमे कहिए ना, वा नाटी थी, पर भाई, तन्नै भाई मानू हूँ, अर उसने भाभी, भाभी हो माँ समान। देख, मेरे तो बर्दाश्त होई कोनी, लेकिन बताई नू है अक आगे थोड़ा घर का ध्यान राखिए, क्योंकि जिसकी एक बार नीत में फर्क आ जाए ना, फिर वो अपना अर बाहर का कोनी देख्या करे। लागी दोस्ती। आजा, चा पानी पी के चल। कै किसकी नजर बदल जावेगा तू, नहीं थी खबर। ना कसमें रही। के करण लाग रहे हो? आजकल गेम चल रहे हैं कुछ तो बढ़िया बढ़िया। गेम तो छोड़ो, देखो मैं सूट लाई। फिर मन्ने के दिखावै है? बता दो सही है के? मेरी ओड़ के तो सारे सही हैं। न्यू कुकर बोले है? खेत में गई थी? और खेत में तो आई हूँ थोड़ी देर पहले। बैठ जा। के हो गया? किमे ना, तावली भाज आई। तो काम हो गया था, आगी। वो बेरा ना फराटा कोनी आया यार, किधर गया? भैण जा क्या यार? खेत में आया था के? फराटा खेत में के करण आवैगा? ना, आणा तो घर नै था उसने। ना, फिर खेत में तो कोनी आया। ठीक सै। चा बना दूं? ना, चा कड़वी लागण लगी मन्नै आजकल। क्यूकर बोले है? बेरा ना जीभ का स्वाद हा खत्म हो रहा है। तन्नै तो उल्टी बात करनी सारी हाण, उल्टा बोले भी है। यार, तू मेरा क्यों काला मुंह करवाण लाग रहा है? जा चल्या जा फिर भाई, मन्नै तो तेरा विश्वास था, तेरे तै बड़ा मन्नै किमे भी कोनी मान्या। बजरंग, दोनों बल की बात करण लाग रहा है, थप्पड़ भी मार दिया, रोण भी कोनी देंदा, घर नै लियाया, इब नू कह जा। तो जो बात है वो बात कह। आ जा। इब क्यों डर रहा है फिर? का तेरे में खोट सा है? चल। थाना कौन सा? संदीप। हाँ भाई। तेरे भाभी ने बोल के ले। राम राम जी। राम राम जी। राम राम भाई। के बात सै? बात ही बतावें बाबू। फिर हमने बता दे, बहू नै बतावैगा। थामनै बताऊंगा माँ, बहू नै क्यां नै बताऊंगा? ले, ये आगी बहू, बोल। के हो गया? फराटा नू कह था, गया था खेत में। ना, कित आए थे? मन्नै तो मिले कोनी। मिले थे फराटा आप मन्नै? माफ करियो भाभी मन्नै, बताणा तो कोनी चाहूँ था, पर इस गैल धोखा भी तो कोनी करया जा, बता दी मन्नै। अरे के हो रहा है? बात के है, बतांदा कोनी? बात के बताण की सै माँ? इसी के बिजली पड़गी? फराटा खेत में गया था मन्नै बूझण खातर। फराटे गैल गलत होणा चाहवै थी या। हाँ रजनी, के कहण लाग रहा है यो छोरा? माँ, निरा निरी झूठ बोले यो। हाथ इसने पकड़या था मेरा खेत में, और ऊपर तै न्यू न्यारी कह था, तेरे तै सुथरी गाम में बहू कोनी, तू मन्नै घणी आच्छी लागै। अरे इब देख कितना सूधा बण रहा है। ठीक सै भाभी, मेरे पै गलती होगी। फिर गलती होगी तो म्हारी बहू बेटी के हाथ पकड़ेगा के तू खेतां में जा जा के? शर्म आवै तन्नै किमे? और ऊपर तै इसनै और सिखा के ल्यावै माँ। ए चाची, मैं तो न्यू सोचूं था म्हारे घर की इज्जत घर में रह जा, जद बजरंग आगे जिक्रा कर दिया। तन्नै राखी घर की इज्जत है, शर्म आवै है, तेरी के लागै है या? चाचा, घर की इज्जत नहीं राखणी होंदी ना, तो बाहर किसे तीसरा आदमी तै बतांदा। भाई आगे जिक्रा करके अपणा आप नै शर्मिंदा कोनी करदा मैं। बाबू, छो माण तै किमे कोनी हो, पहली सोचो, फिर बात कहो। अरे बात तो खुल गई सारयां कै आगै। ना घुमा राखी इन्नै तो बात तीनुआं नै। ठीक सै चाची। मैं बताऊं सीधी बात के थी? बता। मन्नै बूझी थी, जिब के बोली तू, फराटा खेत में आया ही कोनी। तो के बतांदी इसकी करतूत? अच्छा, ये फंस गई तो भली बन गई है। ये बता दी, भी यकीन कर लिया। हाँ बेबे, आज तो इसने हाथ पकड़या है, काल नै बेरा नी के करेगा, जब भी ना बताइए तू घर में। माँ, बताया वो करो जो सच्चा हो, और सच्चाई थारे स्यामी आ रही है, क्यों बात नै घोळण लाग रहे हो? भाई, जब लग पूरी बात का बेरा ना लागेगा ना, इतना हम यकीन ना करां। तू डट जा इबे। फराटा, जा भाई। ठीक है, अच्छा। भाई बजरंग, हाथ जोड़ के तेरे तै न्यू कहूँ हूँ, देख, मेरे अर भाभी के बीच में इसा तो किमे होया कोनी। अर जै तू मन्नै किमे मानै है ना, तो भाभी नै किमे ना कही भाई। हिमायती। ठीक कहेगा फराटा, एक बात जांदा जांदा। के? जिंदगी में इसनै किमे नहीं कहूंगा मैं आज पाछै। यो भी मेरा प्रण है आज। बेटा। गलती है बहुत रिया, जो भी बात थी घर नै आके बताणी चाहिए थी तन्नै। यही गलती बाबू, और कोई गलती कोनी। बाबू, मेरी भाभी के पहले विचार गलत लाग गए थे। अरे माँ, तो इसकी इतनी उम्र है, क्यों भरया करे? या माणस मार के हाथ कोनी धोवैगी, ठीक सै, अरे न्यू कह, बताई कोनी म्हारे ती। इसे माणस मारण आली होंदी ना, तो इसने गोड्यां नीचे दे ले खेत में। समझ में आई? शरीफ सै ना, जबे छोड़ दिया यो कसाई। माँ, गलती इसकी भी पावैगी, ठीक सै, एक हाथ ताड़ी कोनी बाज्या करै। बोले ना। माँ। मारूंगी मुंह पे। कोनी बोलैगा यो तो, अर मैं भी चुप हो जाऊंगा। मैं गोली खा जाऊंगा जी, मानेगी के तू? क्यां तै खा जाएगा गोली? भाई, इसनै बन्नो बन्नो दिखै है, ना तू दिखदा ना मैं दिखदा। बेटा, कोई बात ना, पहली गलती सै, समझा देंगे, बालक सै। अरे तू बावली हो रही है के? ओड ओड गलती, के पहली के आखिरी। तो मार देंदा आ रहा था तेरा बारणा इबे, काट दे रे। उसकी गलती तो कोनी, उसनै क्यूकर काट देगी? फिर सारी गलती बहू की है के? असली बात तो या है, खोटा सिक्का अपणा ए है। इसका ही व्याख्या पर पट्टी बंध रही है इसके बारे में, ठीक सै। तू लेगा किमे अक चल्या जागा? तेरा काला मुंह करावैगी जब बेरा पटैगा तन्नै। बाबू, मेरी बात सुन, इसनै आपके घर नै भेज दे, अर आड़ै मन्नै जिंदगी में कदे दिखै नहीं। अरे बेटा, नू ना करे तू। बाबू, तेरी बात सही थी वा, गलती घणी बड़ी है, माफ करण के लायक कोनी। बेटा, कोई बात ना, फिर भेज देंगे थोड़े बहुत दिन, तेरा दिमाग ठंडा हो जाएगा, टेंशन ना ले तू घणी। हाँ, मैं पागल हूँ, मेरा दिमाग ठंडा हो जाएगा? अरे तो पागल तो हम भी कोन्या। भाई, एकदम भेजांगे ना, गाम के बेरा के सोचेगा, सौ बात बनावैंगे। उस बात का ना बेरा इसनै, आप आपकी चला रहा है। ये तो गाम सोचेगा, पाछै देखे भी का। जै आज घर नै रहगी ना, तो मैं घर नै कोनी आऊँ, उल्टा बता दी। अरे सुन तो। अरे उरा ना एक बे। चौधरी साहब, सवाल जवाब ना ए करोगे ना तो ठीक रहोगे, नाश होण के राह हो रहे हैं। किसी बात करो चौधरी साहब? ठीक कहवै थारा चौधरी, अपणी बेटी नै थारे घरां ले जाओ। म्हारी तो इज्जत उड़ा दी इसनै, या चालण लागी गलत। के कहण लाग रही मौसी, जबान संभाल के बोल। भाई, जबान तो तू संभाल ले, हमनै इसी बन्नो की जरूरत ना सै। ते रहण दे ना मौसी, क्यों झूठे इल्जाम लगाण लाग रही मेरी भाण पे? या खड़ी बूझ लेने देखां। चौधरण, थम तो के बेरा के कह दोगे, न्यू क्यूकर मान ल्यां, कोई ठोस सबूत तो हो। इस साबत कुणबा नै गल बैठा लिया रुक्के मार मार के, अक तेरी छोरी गलत सै, गलत सै। और के सबूत लेगा? अक उस छोरे नै बुलाऊं? बुला ले फेर, हम भी देख ल्यां, इसी के तोप सै वो। ओ रुक जा, नी तोप तेरी बना दूंगा। चुप चपाला खड़े हो जा, हम भी खड़े सां। छोरी, के सुणन लाग रहा हूँ मैं? नू नाक कटवाओगी के म्हारी? बाबू, चाहे कोई किमे कही जाओ, ना मैं गलत थी, ना मैं हूँ। बाबू, या सारी साची बोलै है, ना तो या भी गलत सै अर ना आगे होवै। फिर मैं थारे ती हाथ जोड़ के कहूँ हूँ, इसनै आड़े तै ले जाओ, ना तो इस घर में तो एक माणस घट जाएगा। इतना क्यों जोर ला रहे हो? चली जाऊंगी मैं, एक बार बात सुन लो। बोल। जा, ये बेरा ना के ताते खांधे लाओगी। चौधरी, संभाल ले कुणबा नै। के कहेगी? क्यों मजबूर करण लाग रहे हो मन्नै? मैं कोन जाणा चाहती। आड़ै रह के भी राजी कोन तू, क्यों ढूंढ रे करे है? समझते क्यों कोनी? कोई कोनी आपके सिवा मेरा। तो किसनै पागल बणावै है यार, इतना भोला भी कोनी मैं। देख, सदा सुणदी आई हूँ बूढ़े बडेरां तै कि जब छोरी ब्याही जा तो सासरे तै उसकी अर्थी उठ्या करै। तू मन्नै जिंदा लाश करके ना भेजै। क्यों फंड करण लाग रही है? मन्नै तो आजाद कर दी, इब अपनी जिंदगी खुल के जी। जिंदी नै मारण लाग रहे हो, अर के कहो जिंदगी जी। है कौन आपके सिवा? क्यों नहीं समझते? इतना मानना है मन्नै? सब कुछ मानूं। सब कुछ मानना है ना? तो बस इतनी की मेरी बात मान ले, कोई सवाल जवाब ना करे, सीधी मन्नै छोड़ के चली जा, मैं जी लूँगा। जी लेगा? बिल्कुल जी लूँगा। ठीक, मैं चली जाऊँगी। मैं देखूंगा कौन काढैगा मेरी बेबे नै आड़े तै। ब्याह के आ रही है, भाज के कोनी आ रही, ठीक? फिर म्हारे सिर पे बैठेगी। क्यों, के कर रख्या ऐसा? उन्नै सीधी शिक्षा दे दो, अक बसा ले ढूंढ अपणा। लुगाई होके लुगाई की उड़ांदे तै शर्म कोनी आंदी के? ओ, आराम तै बोल, ठीक सै। जिन पैरां आए थे, उन पैरां डगर जाओ, नहीं इतने भुंडे मारांगे बाबू बेटां के, गांव आळे न्यू कहंगे रिश्तेदार पीट दिए। संदीप, चुप हो जा। तू चुप हो जा टटीरी, हाँ। बाबू, चाल। के बात बेटी, नू कुकर चाल, किमे बताओ तो गी? इतना किसे तै डरण की जरूरत कोनी, बता दे मन्नै। आड़े तै देखूंगा कौन काढैगा। काढे कौन था भाई, मैं खुद कोनी रहना चाहती उरे। ले चाल। बेटी, नू कुकर ले जाऊं? नू तो तू सरासर गलत हो जाएगी। किमे बात तो बता। बाबू, जै तन्नै अपणी बेटी जिंदा चाहिए ना, तो कोई सवाल जवाब ना करे, बस चाल। अरे बजरंग, तेरली बहू कई दिन हो गए घरां जा रही है, राजी खुशी जा रही है, किमे और बात है? ना, राजी खुशी जा रही है। ना यार, मन्नै तो नू सुनी थी फराटे गेली किमे बात है। फराटे गेली के बात होती? किमे बात कोनी। यो सारा काम झूठा है भाई, नू कह फराटे गेली थी। ओ! तमीज में। इसा ए मारणिया होंदा तो उसे कै मार दे यार। बाबू, इस घर में और आंट नहीं दिखनी चाहिए। अरे, ऐसा के हो गया? ओ के गया? साबत गाम में डुंडी पिट रही है। लोग बजरंग की बहू गई, बजरंग की बहू गई, फराटा गेली थी। कौन कहणिया है ऐसा? कौन कहणिया? ओ राजेंद्र दिलीप आला कहण लाग रहा, ओ पोना कहण लाग रहा, मैं दड़ा। दुनिया का काम नहीं भौंकण का है। बात सुणे, इस घर में के आदमी मर जियो, पर उसके पैर नहीं टिकने चाहिए। दूसरे ब्याह दे बोल बाला बजरंग ने। फिर न्यू काम चल जाएगा के? अच्छा, या इज्जत नै उड़ाण लाग रही है, न्यू काम चल जाएगा? कोई गाल में भी कोनी लिकड़न देंदा। फिर एक काम कर तो, रिश्ता लिया उसका, कर दूंगी ब्याह। माँ, रिश्ते तो घणे आ जाएंगे, घर की जगह घर रहा बढ़िया, अर किल्ले रहे। अर सुण, मेरा भाई में कोई कमी कोनी, वो रांड में कमी थी जब पाठा की गई है। भाई चाहवां तो हम भी न्यू ए सां, फिर किते होंदा तो कोनी। थम तो कर ए ल्योगे, तोड़ होया बिना किम्मे कोनी होवै, जेल में पा पिटोगे सारे। फैसला तो हो जाएगा बाबू, 5-7 लाख रुपये दे। अगले लेंदे तो कोनी। वो नहीं लेंदे तो कोर्ट में जाओ, वकील रहा, जज रहा, उनका छाती में मार 10 लाख रुपये, 2 मिनट में साइन है, तलाकनामा का कागज बना के दे देंगे अगले। भाई, इसका कोना समझ में आंदी भाई ये बात। तो कोई आदमी होगा जब तो किमे बात करूंगा। अरे ये खुद ही काढ़ेगा ना, तो किमे बात ना होवे। आदमी सा बरात में चढ़ना है के? वो नंबरदार बैठे ला रहे अपना गांव का, उससे बात करे, आप मिलवा देगा तने। शर्म आओ से इसने बाहर लिकड़दे ने, और किमे बात कोनी, मेरी चुंदड़ी ओढ़ जा। तन्ने शर्म नहीं आती, तू बतला ले जा। आदमी मतिया तो माणस से बात कर देंगे। माणस मर गए के लुगाई बतलाऊंगी, उल्टी बात करने लगा बाबू तू। जाओ कर ल्यो काम। कर ल्यो काम है। कर लूंगा बात मैं। देखांगे कद करेगा। ले, थक गई होगी, पानी पी ले। मैं अपना आप ना पियाती। तेरे पे इतना कष्ट करया जा है। बात सुन। एक बात दिमाग में बिठा ले, कति भोला भाला है, जिस बल चाहोगी उस बल चालेगा, सिर्फ तन्ने इशारा करना है। देख यार, तू दूसरा घर में मन्ने भेजे तो है, पर मेरा जी कसूता घबरावे है, कदे किमे गड़बड़ नहीं हो जा मेरी गैल। तू इब और बातां छोड़, थोड़ा सा मेकअप माकअप कर लेता हूँ, इब वो आने आला है। इब आओगा के? हाँ। ले तो यो ले जा। बेटी, सारे रिश्तेदारां नै, यारां प्यारां नै कह ली, चौधरी मानदा कोनी, अर ना वा चौधरण मानदी। वो तो न्यू कह हम तो तलाक ल्यांगे, अर रपिये देण खातर भी तैयार सैं। तू साइन कर दे बेटी, और किते देख ल्यांगे घर कोई सुथरा। ना बाबू, एक तलाक तो मैं तलाक नहीं दूं, मरना मंजूर है पर छोड़ना मंजूर नहीं वो। कहना आसान है, या जिंदगी पहाड़ बरगी हो है, नू कटेगी नहीं। इबे तने के देख्या है लाडो, और किते देख के न छोरा, अर तेरे हाथ पीले कर दूंगा। तो बाबू, इतना माड़ा मन करके क्यों कहे तू? जड़े मेरी भाण की इज्जत कोनी है, उड़े मैं भी घाल के राजी कोनी इसने। चलो तेरी मान ली बेटा, उड़े कोनी भेज दे, और किते ब्याह खातर भी तलाक तो करवाना पड़ेगा। बाबू, मन्ने एक बार कह दी ना, ना मैं ब्याह करवाऊं, ना मैं तलाक दूं। तो बेटी और के करेगी? इस हालात में बेटी बाबू का घर ने कोनी खटाया करे। ठीक से बाबू, नहीं खटाऊं तो घेटे में गूठा दे दूं। किसी बात करे बेबे, क्यों शादी होगी बाबू तने? अरे तो के करूं बेटा? तो इस बात का आराम तै भी समाधान कर लिया करे। आराम तै बैठ के बतलावां थे। के बतलावा है तैं? के कहन ला रहा, तन्ने खुद नै कोनी बेरा। ठीक से भाई, थम के मानो। फराटा। हाँ बजरंग, आजा। के कहता? न्यू तो न्यू था, मैं पड़ गया एक समस्या में, अर इस दलदल में तै मन्ने तू ए काढ सके है। फराटा यार, तू बातां घुमाया ना कर, मन्ने सीधा बताया कर। तमन्ना। हाँ। आजा बैठ। या है मेरी कॉलेज की फ्रेंड, अर इसके माँ बाप इसने बचपन में छोड़ के चले गए थे। इसके चाचा ने पाली, अर वो है बेवड़ा, वो इब इसका ब्याह एक 40 साल के छोरे गैल करे है। इसका मेरे धोरै फोन आ गया। आवड़ तावड़ में मेरा और किमे तो समझ में आई कोनी। मैं इसने आड़े ले आया। तो फिर मेरे ते क्यों बतावै है यार? इसमें बता मैं के कर सकूँ हूँ? अरे तू सारी बातां छोड़, मन्ने नू बता, तन्ने छोरी किसी क लागी? ठीक सै छोरी तो, सही है। तमन्ना, तन्ने बजरंग किसा क लागे? बजरंग, सारे घर के दुखी हैं, ताऊ, ताई, अर फिर अगले के भी तो आँख करनी है। तू इस गैल ब्याह कर ले ना। पागल हो रहा है, आँख मेरे कर देंगे। तन्ने के बेरा बावळे, केस चाल रहा है, तलाक होए बिना ब्याह तो कोई मतलब ही कोनी यार। फिर मैं इतना पढ़्या लिख्या हूँ। ता गड़ा का पिटण खातर। अरे यार, क्यों पागल आली बात करे है? ना तो तन्ने पिटण दूँ, ना मैं पिटूँ। तेरे रिलेशन के कागज बनवाण की जिम्मेदारी मेरी होली। फिर उसके है? उसते यो है, थारे ऊपर कोई आंगली ठावे, उसते पहला उसकी आंगली मोड़ दो, वो कागज दिखा दो, अगला चुसका ही कोनी का। कुणबा पे तो यार बेइज्जती हो जाएगी। वा छोड़ के चल गई जद कोनी बेइज्जती? उसने तो सुन करी वा कर दी। फिर? फिर मेरी माँ तै बात करूंगा यार मैं इब्बे। बालक रह रहा के तू? तो बालक यार, हम तो बड़े थोड़ी हो गए, माँ बाप तो माँ बाप पे रहेंगे। ठीक सै भाई, कर लिए। बाकी बात सुन, सारी उम्र कटे नहीं। ना, ब्याह तो मैं करूंगा, या बात तो पक्की है। बस तो फिर। हाँ। कर लिए बात। फिर घर के जड़ै राजी होंगे, उड़ै ही करूँ यार। ठीक सै। चलो। दिन छिपे पाछे रोड पर चालण का कोई हक कोनी। के बात होगी? नू का एक आदमी साइकिल पे आवै था। हाँ। और दो छोरे उसकी गुट्ठी काढ के भाज गए। बता, उसने रात ने चालना जरूरी था? वो तो भाई काम हो जाए आदमी ने। नू नू जी माँ। आड़ै आ जा ने बेटा। बोल। फर्राटा का रिश्ता ही कह था माँ। फिर ठीक सै, कर लेंगे। हाँ, छोरी है ने। माँ बाप कोनी उसका। अरे बहुत बढ़िया है, माँ बाप नहीं है तो माँ बाप मिल जाएंगे। अरे नू बता, जिसके माँ बाप नहीं है, उनके के ब्याह कोनी होंदे, वो कौन सी कुंवारी रहवै हैं? उसका माँ चाचा है। फिर आपां ने के आंट सै? और उसका ब्याह करा था एक दारूखोर गेल। और फर्राटा उसने उड़ै तै ले आया। उसके लिए पढ़ा करता फर्राटा। अच्छा। मदद के चक्कर में ये फर्राटे के भी चिंगर रहे हैं। उसकी माँ भी इनको क्यों ले आया भाई, कल ले आई है। फिर बेटा आपां कर लेवांगे रिश्ता। माँ बाप ना सै तो के बात होगी, छोरी सही होनी चाहिए। और माँ थारी इज्जत करेगी, ठीक सै। कदे माँ बाप तो अगली ने देखे कोनी, के बेरा बालकपण में मर गए होंगे। और अरे इसा नू बालक संस्कारी बहुत पाया करे सै। बिना जान पिछाण कुकर ब्याह कर लिया पी? ना, ये ब्याह था, बुढ़िया की जान पहचान थी के उड़ै? तो तू इतना क्यों चिल्लावै सै? यो तेरा बाप सै। ज्ञान तो कोनी, बाप बेशक हो, चढ़दी बेल न काटे है। ज्ञान का साला डट जा ने, तलाक होया बिना ब्याह कुकर हो जाएगा? बाबू, फर्राटा नू कह था बोल्या, मैं ब्याह के कागज बतावै था रिलेशन के। रिलेशनशिप बोलना भाई। मैं कागज बनवा दूंगा, अर हमें फिर क्या है, खतरा कोनी, वो आराम तै रह सकै। देख लिए भाई, फेर लफड़े पड़दे हांडै कदे। बाबू, किमे लफड़े कोनी पड़े, उनमें दमबाजी तो कोनी। ऊंड रहे तू, किमे कोनी करे, थोथा चना बाजे घणा। ठीक सै भाई, सारे इन्हों कहूँ तो कर ले भाई। मेरा कहना के देखा, तेरा बाप ना कर ली भी तो। बतला लिए उसते। कागज तो पक्के बन गए होंगे ना? यार, कोई बिना बात की भड़क लेनी तेरे ते सीखे है। भाई। ढीठ में इसलिए मेरा कागज, कागज। बोलने कोनी ना मन्ने तो। राम राम माँ। राम राम बेटा। आगे। चाचा, उलाहना तार दिया तेरा। मेरे कारण बजरंग का उजड़्या जरूर, पर बसाण का बीड़ा भी मन्ने ठाया। भाई, उसमें तेरा कोई कसूर कोन था भाई, अपना अपन दोषी ना को है। तू तो हमने शर्मिंदा करे है यार। बजरंग, कोई बात कोनी, पर मेरे मन में या बात सारी उम्र घा करेगी। इसी कोई बात कोनी बेटा, इब इसका घर बस गया ना, तू तू चिंता ना करे, चल। साचा दोस्त यो हो माँ। हाँ, आजा, मिठाई खवावांगे। या तो तार देख दी, पारे रहो माला। रोटी खा ली? हाँ। और कोई दिक्कत तो नहीं आड़े? ना, कोई दिक्कत कोनी। अच्छा। मन्ने आप सिंपल ही लागे किमे, देखियो। हैं? हाँ, मैं सिंपल ही रह्या करूँ। फिर हाथ क्यों छुटाओ हो? देखो जी, इब अपनी शादी ना हुई है, सिर्फ रिलेशनशिप के कागज बने हैं। और मैं नू ना चाहूँ कि अपने बीच में कुछ हो और काल ना आपकी पत्नी घर ना आ जा, तो मेरी तो ज़िंदगी बर्बाद हो जाएगी। जब तक अपनी शादी नहीं हो जाए, तो आपां दोस्त ही बनकर रवांगे। तो माला तो घाल ल्याया फिर। माला घालण ते शादी थोड़ी हो जाए, और भी घणे ही फर्ज हो हैं। और आपकी पहलड़ी पत्नी से तलाक हो जाएगा ना, जब आपां पति पत्नी का फर्ज निभावांगे। के बात, आप नाराज हो गए? ना। चलो, तो मैं वादा करूँ हूँ, जिस दिन तलाक हो जाएगा ना, उस दिन बात करूँगा तेरे ते, ठीक है? ठीक है। बाहर जाऊँ या आड़े सो सकूँ? ना, सो जाओ अड़े ही। बाबू। हाँ भाई। इस खंड का न के समावा है, नाश हो लिया। अरे के हो गया, किमे बताओगा? बजरंग ने दूसरा ब्याह कर लिया, एक छोरा बताओ था। हैं? राजवी, बेबे। अरे ठा इसने। खड़ी हो। उठ बेटा, उठ। खड़ी हो। रजनी। खाट पर, खाट पर उठा दे भाई। उठ ए बेटी, के हो गया? ए लाडो, के हो गया नू? अरे पानी लिया तावला। रजनी, उठिए बेटी। अरे, के हो गया छोरी के? बेबे। रजनी। ए बेबे, खड़ी हो। हिम्मत कर बेटी, हिम्मत कर। नू थोड़ी होया कर बेबे। नू क्यूकर ब्याह कर लिया भाई उनने? इबे कोई तलाक नहीं होया और नहीं। चल, दरखास्त देवांगे। नू थोड़ी ब्याह हो सके है। बाबू, के करेगा दरखास्त देके? इब किमे कोनी बच्या। बेटी, माड़ा मन ना करे। तेरे बाप पर भरोसा है ना तने? मैं कोनी होण दूं यो। बाबू, तेरे बाद एक वो इंसान था जिस पे विश्वास करया था, वो क्यूकर कर सके? बस बेटी, नू ना करे, नू ना करे, लाडो, नू ना करे। बेबे, किमे तो समाधान घालना ही पड़ेगा इस बात का। बस, या बड़ी हिम्मत होगी चौधरी की, बिना तलाक कर ब्याह कर लिया। फिर तो यो ही रहेगा, चौधरी ही रहेगा। चलना पड़ेगा बाबू। बस बेटी, बस, बस लाडो, नू ना करे। तमन्ना ए, ए तमन्ना। हाँ माँ। रोटी ल्या दे बेटी घाल के, भूख लाग रही है मन्ने। माँ, रोटी तो बनाई ना है। बनाई ना, फिर के करे थी? किमे ना, काम के लाग रही थी मैं। हाय बेटी, पहला रोटी तो बना लेंदी फिर तू। माँ, घर में घणे ही काम हो जा है, बस मेरे ध्यान ही ना रही। तो इब रोटी मैं बनाऊं? देख ल्यो, नहीं तो मैं तो यो काम पूरो करके जब ही लागूंगी रोटियां के। यो सारा दिन कोनी होवा काम तो, जुड़क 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 लागी रह सै। तावल करके करया कर काम थोड़ा, न्यू काम ना चाले बेटी। माँ, जिसा बने है उसा तो करूँ ही हूँ। जवान बेटी सै, भाज भाज करे काम, अर नई नई हूँ सै, कोई आओगी गली मोहल्ले की तो न्यू कहूंगी, ओढ़ाना लग काम पड़्या खिंडा सारा। ठीक सै, तावली कोशिश करया करूँ करण की। इब बना दे दो एक रोटी, उतर बाबू भी आण आला हो रहा है। फिर यो पड़्या रहेगा माँ? पड़्या रहण दे, इसने पाछा कर लिए। भुंडा लागेगा थारा बेटा, फिर लड़ेगा। करड़ा काम सै बेबे तेरा तो। मैं सवाल करूँ सूं अर आप जवाब देंदी जा है, न्यू ना कहंदी माँ बना दूंगी। फिर आज थम बना लो, फिर बना दिया करूंगी मैं। ठीक है, मेरे तो भागा में यही लिख रखे हैं, घर का धंधा फूकना। तू आई तू भी इसी ए सै। जा, हो ले भीतर नै, बणा ल्यूंगी आप्पे मैं तो। टूट गए आंधी के। बजरंग, बजरंग नै बुलाओ। बजरंग तो खेत में जा रहा है जी। मुकदमा उसके खिलाफ में। क्यां का मुकदमा? हजारी प्रसाद नै करया है, तलाक होया कोनी और दूसरा ब्याह कर लिया। उसकी लड़की क्या करेगी इब? हमने तो जी कानून के हिसाब तै ब्याह करया है। क्यां का कानून के हिसाब तै ब्याह कर राख्या है? मेरी बेबे का तलाक होया है, थमने वो दूसरा ब्याह दिया। बाबू, के लफड़ा हो गया? अरे, यो क्यां खातर आया अपने घर नै? पुलिस लेके आ है। साहब, क्यां नै सुणो हो, गेरो ना गाड़ी में उसनै। के बोला है? बुलाओ उसनै। देखो जी, म्हारे कागज भी बण रहे हैं। कागज बण रहे हैं? हाँ जी, इब दिखा द्यां, ले यो कागज। हाँ, दिखाओ। कौन से कागज बणा राखे थमने? भाई, हम तेरे तै बात कोनी करदे नै, साहब तै बात करां हां। बात तो ठीक है। अच्छा, मेरी बेबे की जिंदगी बर्बाद होगी अर हम तै बात भी ना करो, हैं? अरे बर्बाद आले, देख कागज। देखो जी। के देखो साहब, झूठे कागज सैं। देखां तो। ओ, इतना ना बोले, दंदां नीचे जीभ आ जाएगी, ठीक सै, कटकी पड़ जाएगी। चुप हो जा गंठा, फोड़ दूंगा ना 1 मिनट में। डिम्पल, रिलेशनशिप के कागज चाहिए तो। साहब, नकली कागज सैं, मान लो मेरी बात। अरे नकली कोनी, देख नीचे मजिस्ट्रेट की मोहर लाग रही सै। साहब तो तेरा पागल सै अर तू स्याणा सै। आँख आला हॉस्पिटल में जाके आँख बनवा ले, कम दिखण लग गया। इन दीद्यां नै नीचे कर ले, ना फोड़ दूंगा। जी पक्का काम कर रख्या इनने। ये पक्का काम किया साहब? इब गलत हम सां के यो सै? साहब है, मैं बताऊंगा। इनकी छोरी थी ना, वा थी गलत, ठीक सै, हम इज्जत कोनी राखी, म्हारी इज्जत प्यारी, इनने कंट्रोल कोनी करी, अर ये भी गलत सै, अर ज्यादा अपना दूसरा ब्याह कर लिया इनने। बट्टा नहीं लाया कर किसी की लड़की पे। तो साहब, तलाक तो कोनी हो रहा, नू किस तरह ब्याह ले ये, वा देखो ना आप। भाई, यो कानून है, म्हारा हाथ में कोनी, रिलेशन में कोई किसी के लिए रह सके है। तो साहब, यो बताओ, यो गलत काम कोनी के? ये तो अड़ै ऐश करै है और उड़ै मेरी भाण दुखी हो रही। अरे चल, तन्नै समझाऊंगा, आजा। गया अड़ै तो संगाड़ा सा मुँह करके। रुपया की बात पुलिस आगे नहीं बोल्या करै। इसने तो अकल ए कोनी जमा ए। अरे बाबू, यो इतना बोल रहा था रे। बेटी, रोटी राटी बणा ले, भूख कोनी लाग री तन्नै? ना बाबू, मेरा जी कोनी करदा। नू ना करया कर बेटी, टाइम पर रोटी तो खावेगी। बाबू, इब किम्मे कोनी हो सकदा। किसी बात करै डिम्पल? उसने रिलेशनशिप के कागज बनवा रखे हैं, उस हौलदार ते दिखाए थे। रिलेशनशिप? यो के हो है? इसका मतलब यो है बाबू, एक लड़का और एक लड़की है ना, बिना शादी के एक दूसरे के साथ रह सके हैं, चाहे उनका तलाक ना हो रहा हो। इसका मतलब तो होगी अपनी छोरी की जिंदगी खराब। नू हाथ पै हाथ धर के कुकर बैठांगे आपां? जब बाबू उनकै अक्कल लगाणी है ना, तो दहेज का केस ठोक देंगे, वे तो घिसड़ दें हांडेंगे। भाई, क्यों उसके गेले लाग रहे हो? रहने दो उसने उसके हाल पे। बाबू, उसने परेशान करके आपां ने के मिलेगा? अर मन्ने कोई केस कोनी करना बाबू, मैं ठीक हूँ जिस तरह भी हूँ। बेटी, इब सारी तेरी कोनी चालै, कोनी मानां इब तेरी हम। इब जो म्हारे मन में सै ना, वा करांगे। तू कुछ नहीं कहेगी बीच में। देख बाबू, उसती कुछ कहण तै पहले मेरी घेटी बोच दो। मेरी बात सुन बेटी, तू कह ना मेरी घेटी बोच दो, जै इब तू मानेगी नहीं ना, तो नू देख ले, तेरे बाप का मरया मुँह देखेगी तू, सोच लिए। मैं जाऊँ बाबू, किसी वकील तै बात करूँ। हाँ, कर ले बात। बस बेटी, बता दी तेरे ती। कित जा रही थी? कित्ते ना, घेर में जा रही थी। तेरा बर्ताव में किमे बदलाव नहीं है? इब लाग गया है तो मैं के करूं? नू क्यों बात करे है यार? अभी मैं सोचूं हूँ बढ़िया घर बसावां, बढ़िया रहवां, राजी खुशी। तो बस तो रहा, इब और के कमी रहगी? मन्ने इसा लागे इब तन्ने मेरी जरूरत कोनी। जे इसा लागे है तो इसा ठीक। भाई, मेरा कहण से बदल थोड़ी जाओगा। सोचना तो वो ही है जो थमने मन में सोच रख्या है। इब वो चाहे अच्छा हो और चाहे भुंडा हो। ठीक। कित जाओ हो? भुआणी जाके आऊँ था बाबू। के काम है? बाबू, यो कहेगा ना मैं तो नू चालूंगा, काम का बेरा कोनी। अर बाबू, इसने वो कहा था ना, बेदखल कर दो इसने, वो काम इसने सोच समझ के करा था, इब आ गया ना काम। अर बाबू, एक लफड़ा और रह रहा है। के? अपना वो प्लाट सै, बापड़ा आला अड्डा है, वो मेरे नाम है। यो नु कह है, उसने दिखा दे बेच्या, ना तो उस पर उसका हक हो जाएगा। अच्छा बेटा। के बात चाचा, जूत लाग के स्याणे बनोगे के? हाथ में तै नू साफ कर ले जाएगी, समझ में भी कोनी आओगा। अर मैं शुरू दिन तै कहण लाग रहा हूँ, भरोसा आली नहीं है। तो बाबू, बेचण आला एक काम करते हैं, मैं इसका रजिस्ट्री करवा दी हूँ। भाई, तमने ठीक लागे उस तरह कर लो। अरे भाई, मैं तो नु कहूँ बजरंग, जरूरी कोन तू मेरे करा, कोई और होगा तेरा जानकार यार गाम में, उसका करा दे, मेरे क्यों पल्ले बांधे यार? बाहर के क्यों कराऊं भाई, जब तन्ने जाणै है अच्छी ढाल, तू म्हारा विश्वसनीय आदमी है। चाचा, या बात तो मान ली, पर फिर भी जिम्मेदारी सी पड़े है, मैं बहुत डरूं हूँ इन चीजां ते। बाबू, मन्ने बेरा रिश्तेदारी में करावांगे या भाईचारा में करावांगे ना, तो सीधा पुलिस का शक भी होगा। अब इसी दिन करा, हम तो बेची है, रुपये लिए हैं बस, जो थी भाई। ठीक सै, नू कर ले। और के, इसका नाम करा देंगे। हाँ, यो काम करवा आ। ठीक है चाचा, जावां हम, लेट हो जावांगे। जा आओ भाई, करड़े काम हो गए भाई। बाबू, उस पर तो दहेज का केस करके भी कोई फायदा कोनी। के बात है? वे अपणे तै घणे स्याणे लिकड़े। दादा लाई जमीन तै उसके बाप ने बेदखल कर दिया। एक प्लाट था उसके नाम खरीदेड़ा, वो 85 लाख का फराटा ती बेच दिया। नंगड़ है, बता भी के कर लेंगे? भाई, केस तो करांगे ही बे। हाँ, तो केस कर ले बाबू, मैं कद नाटू हूँ, किम्मे हाथ पल्ले कोन लागणा। हाथ पल्ले कोन लागणा? असी बात करे तू? मेरी बात सुन, इब आगी इज्जत पे बात है, चाहे किम्मे हो जाओ, मैं केस करूंगा पक्का। ठीक सै बाबू, कर लिए तो। हाँ, देखी जागी हार जीत आली किम्मे। ठीक सै। तेरे तै कितनी बार कह रखी सै, तेरा जितना काम हो उतना ही करया करे। फिर मैंने क्या कर दिया? ऊंचा में भरी है। अरे वो सारी अलमारी खंडेर आया, कौन साफ करेगा उसने? बात सुणे, मैं मेरी धोली बलियान देखूं था, बिलंगनी पा कोनी पाई। जब देखे कदे वहां इस गाबा में पड़ी हो। अरे यो हाथ घुमा के वो ना करी आगे। नहीं तो क्या कर देगा? क्या तो बोला इतनी तेज? चुप रहो, बीच में ना पड़ो, म्हारे दोनों का मैटर है यो। तो मारो क्यों है? भीतर ने जाके देख कमरा को हाल, आपे बेरा पाट जाएगा क्यों मारो। आग लगा के दी के उसका अलमारी का? बकवास करन लाग री। मैं नू कहूं सूं, साम साम के ना बोलो उल्टा। इतनी तो मेरी माँ की भी कोनी ओटा करदा जितनी तेरी ओटन ला रहा हूँ। इब इसने क्यों कोनी कहंदा? तो फिर क्या बात होगी, बालक सै यो तो। उर्र, यो बालक सै। समझा लिया भाई, ठीक सै। हाँ, तो भाई बस हाथ पकड़ लिया, आगे हाथ पकड़ लिया, इससे का काट दूंगा हाथ ने। हाथ ना थप्पड़ भी मारे सै, और भी खाणे पड़ सके हैं, जैसे लखण करेगा तो। क्या लखण कर दिया? मैं कोनी ओट्या करदा। तो सामने मत ना बोल ले। हट जाओ। पार लिया चप्पल, ठीक रहेगी, नहीं उघाणी हंडेगी। जा, कर ले काम तेरा। समझा लिया तो, काम तो कर लूंगा। तू ओट सका, मैं नहीं ओटूंगा भाई। ठीक है, ठीक है। हाँ, तो तू इबका हाथ लगा के दिखा दिए मेरे कपड़े के। ले, लगाऊंगा, अलमारी तेरी है के? लगा ना। जा यार। मेरी बात सुनो, एक आधी बार बालक समझ के माफी, यार, बालका बरगा है अपना तो यो। कित सै बालका बरगा? सिर के ऊपर का जाण लाग रहा यो। बोली देखी सै इसकी। तो मैं जचा दूंगा, के बात होगी, मरोड़ा क्यों करो? जचा दिया तन्ने तो, रहण दे। नू बता, आड़े मिलता तू अच्छा लागे है? तेरा इतना गाढ़ा याराना रहा, तू घर ने कोनी आ सकता? अरे पागल, मैंने जिंदगी में एक बात महसूस करी है, कितना ही तगड़ा साथी रहो, एक न एक दिन वो थ्या जाया करे। अर मैं बस उसे बात तै डरूँ हूँ, अक थ्या नहीं जाऊँ, इस मारी चौकस रहूँ हूँ। फराटा का सबूत किसी ने नहीं मिलना चाहिए। खिलाड़ी तो तू घणा ही बड्डा है। हाँ, प्लाटा आला तो आधा एक सिस्टम मन्ने घुमा दिया। यो इस जमीन आला रह रहा है, ना तो दिमाग में किमे बात आंदी अर ना साला कोई सलाह देंदा। जिस दिन यो लपेटा लग गया ने, नू ला ले अपने वारे न्यारे, आप ही अपने पैरां पे खड़े हो जावेंगे। रही बात बजरंग की, उसके पैरां ने गोड्डा तै ऊपर तै काटांगे। फिर यो काम कद होगा? तावळे कर। तेरे तै ज्यादा तावळ मेरे है। मैं तन्ने एक सेकंड भी किसी और के धोरे कोनी देखना चाहता। जाऊँ इब मैं, हो गया हो तो मस्का पूरा। या रोटी मैं ठुआ दूंगा। घर के नू तो नहीं कहंगे, उड़े ठुआई किसने? आड़े ही सो न पड़े जाइए। ये ढूंढ का नाश कर दिया वो टिंगर ने। नाश कर दिया? हाँ, वा बन्नो फराटे तै बात करण लाग रही सै, अर खेता का भी जिक्र हो रहा था। मन्ने लगा इसका ही चक्कर था उसका गेले। अच्छा। हाँ। दाऊं तो सुणी होगी तन्नै। कती मेरे कानां तै सुण कै आई सूं, आंख्यां तै देख कै आई सूं, फूट ना रही मेरी। ए बहू, उरै आ। हाँ बाबू। कित जा रही थी तू? प्लाट में जा रही थी लाकड़ी ल्याण। फराटा के करै था प्लाट में? फराटा? कड़ै था फराटा? था क्यों ना, झूठ बोलण लाग रही। लागेगा बेरा तन्नै, आ जाण दे छोरे नै एक बै। माँ, झूठ तो तू बोलण लाग रही है, मेरे तो किमे समझ में ही ना आ रही, के कहण लाग रहे हो। मैं खुद देख के आई सूं। तो मैं भी तो आई हूँ चाल के, मन्नै तो किते कोनी देख्या। कोई ना, चिंता ना करे, इब आ ज्या वो, बणावैगा तन्नै। हाँ ठीक सै, आ जाण दो फेर, मैं भी देख ल्यूँगी। हेलो। हेलो, हाँ। न्यू कर, तावळा आ जा, आप ही देख लिए, जितना मिल गया ना, वो ही भतेरा। किसने देख लिए? मेरी सासू ने देख लिए, घर क्यां तै बता दी। फिर वो बजरंग रे? वो इब आया ना है। ठीक सै, तो मैं यो आया। हाँ, तावळा। ठीक। बाबू, के बात? जाड़ दर्द फिर हो गया के? जाड़ कोनी दुखदी, मुंह लुकोणा पड़ रहा है। के हो गया? वो था के, गलती करी आप ही ने। के गलती कर दी आप ही ने? पहलड़ी बढ़िया थी, सारयां की बात मान्या करदी, अर घर बसाऊ बहू थी। बाबू, जो मेन गुण हो था ए कोनी उसमें। सारे गुण थे, अपणी आंख्यां पट्टी बांध राखी थी। या बहू फराटे के लिए मिल रही है, अर तेरी माँ ने प्लाट में देखी है। बाबू, थम क्यों दोष लाओ हो उस पे? अरे तेरी माँ झूठी है के? मेरी माँ कित सै? भीतर सै। माए! के बात, मेरी बात पे यकीन कोनी? यकीन तो। हाँ, बोल। बताइए इसने बहू वाली बात। तेरे लिए समझ में ना आई इसका है। तो माँ, एक बात बता, नू भी तो आस का है, के बात हो, यो किसी ने जाणता कोनी। फिर घेर में मिलेगा के उड़ै लाकड़ियां में? अरे वा जमीन वाली बात बताइए। हाँ, जमीन का ले सारे कर कर का बात करा था, न्यू कर कर कने। तमन्ना, के कह माँ? माँ तो नू चाहवै सै मैं घर तै निकल जाऊं, कोई आया ही नहीं उड़ै। बस, बस, इब तन्नै डरण की जरूरत कोनी, इब फराटा आ गया। फराटा ए तो सै बेघन की जड़ है। सरू तै लेकर इब ती ढूंढ नै उजाड़न लाग रह्या। किमे बात कोनी चाची, थारा किमे जोर कोनी चालदा। तू बैग ठा के ल्या, के देखे? के बात भाई, कित जा के आओ हो? इसके घर के बुलाऊं भाई। फिर इसका लोग तू सै के यो है, यो ले जाएगा, घर के बुलाऊं है तो। तो मेरे तो बूझेगा। के बूझे तेरे ते? अर जित तू नू कह था इसके कोई घर के कोनी। चाचा, मैं ले आया था इसके, इब मैं मेरी लेके जाऊँ हूँ। कागज आला काम देख मन्नै तो लाग्या इब गलत, अर ना ही या तेरे रहना चाहती, क्यों घर में कुत्तक बजवाया? मैं तो इसने छोड़ आऊँगा। नू किस तरह ले जाएगा यार? इब जिसी भी है, म्हारे घर की इज्जत सै, इब थोड़ी जाण देंगे इसने। भाई, जानवरां की ढाल इस पे बंध के कोनी रह्या जा। अर या इस घर में खुश कोनी। खुश है, बता तमन्ना। कोनी मैं खुश। क्या, तेरे क्या हो गया? जाऊंगी। नू किस तरह जागी बे? ओ बजरंग, तू इसके गैल जबरदस्ती ना कर। तो गाम में म्हारी के उड़ेगी भाई बे? हाँ भाई, यो ही जुलूस काढण खातर लिया। पहले तो करवा दिया तने। थारी पिछली चल गई थी जद के उड़ी थी भाई। अरे यो बालकां का खेल है के? एक बार लिया यार, फिर ले गया। देख, खेल खाल का मन्नै कोनी बेरा। मैं जो करण लाग रहा हूँ, बस मन्नै वो कर लेण दे, दिमाग खराब ना करो। तमन्ना, चल तू। बावली बूझ तो थम रह गए बाप बेटा, यो छाकटा सै। एक मिनट रुक जा। पहली बात तेरे किमे याद कोनी? अरे तेरे स्कूल की फीस भी हमने दी थी। इब कह दी ना, कर दिया हिसाब बराबर। बड़े बूढ़े ते सीख्या है, अगर करोड़ा कह दे तो सब खत्म। बाकी तेरा धन्यवाद, तन्नै मेरी स्कूल की फीस दी। प्लाट आला भाई फिर? कौन सा? वो तो रजिस्ट्री करवाई थी मैंने, वो करवा दी म्हारा है। देख बजरंग, पीसा का मामला में कोई भाईचारा कोनी। तू मेरे 85 लाख रुपये दे दिए, प्लाट उल्टा ले लिए। भाई, खेल तो समझ में आ गया फराटा तेरा सारा। आप भी समझ जाओ, धोखेबाज आदमी किसे का कोनी होंदा। बचपन तै पाला था हम ही नै यो। ठीक है रे, सारे एहसान आज जतावैगा के मेरे पे? अर इब तो तेरे किम्मे भी समझ में कोनी आया है। जै समझ में आ जांदा तो इसतै नू कोनी कहंदा अक इस धोखेबाज के कित जा है, क्योंकि या आड़ै मेरी ल्याई ओड़ी है। थोड़ा बहुत तो दिमाग लगा ले। मतलब? या मेरी शतरंज का वो मोहरा थी जिसने एकली नै बाजी पलट दी। तो हमने तेरा के बिगाड़्या है? मैं कद कहूँ के बिगाड़्या है? और कौन सी दुश्मनाई काढ़ी तने हमारे गेले? चाची, दुश्मनी तो के हो थी, बस बचपन तै थारा खाण की आदत पड़ रही है ना, तो स्कूल की फीस तो थमने भर दी, पर उसके बाद में तो कोनी संभाल्या। घर, प्लाट, जमीन, सब किमे चाहिए था। मैं सोच्या देंदा कोनी तो खोस ल्यूं। अरे यो फराटा का स्टाइल था। तमन्ना ना, इसके किम्मे ना करे, इसके मेरे पर बहुत एहसान है। यो मेरा दोस्त है, इस तै कोई किम्मे कह है तो मेरे बर्दाश्त कोनी हो। अर नू भी अपने जाए पाछै इसने रोणा ही है, क्यों ना इसने इसके हाल पे छोड़ दें। फराटा, तन्ने जायदाद चाहिए थी ना, तो नू मांग लेंदा। तेरा भाई आधी नहीं, सारी तेरे नाम करा देंदा। तन्ने स्कूल की फीस भरी बजरंग, उससे का एहसान दिखा दिया मेरे तै। अगर जब मैं मांग के जमीन ले लेंदा, तू तो मन्ने गाम में बोलण जोगा कोनी छोड़दा। आगे तो कोई कोनी राखै किसे के बालक ने। ओ बस चाचा। जिस थाली में खाए उसे में छेक करे। बेशरम सै, इसका कड़ै शर्म सै। चल रे न्यू नो। माँ। अच्छा। जै इस तरह के दोस्त थोड़े बहुत और हो गए ना, तो इस दुनिया तै दोस्ती खत्म हो जाएगी। बेटा, गलती अपनी भी है। अपनी क्यों सै? इसकी सै सब तै घणी। आप ही ले आया था विश्वास करके इसने। अपना बालक पे विश्वास कोनी करया, दूसरे पे विश्वास करया। और जित तो यो बहू ने दोषी ठहरावै था। बाबू, दूसरे तो कोनी थे, थे तो ये भी अपने ही। फिर घुप गए होंगे छुरी तरह पीठ पीछे अपने। रो ले इबे बैठ के, पहलड़ी भी गई और या भी गई। हेलो। राम राम चौधरी साहब। राम राम लेंदे नी शर्म तो आवै जी हमने। के बात चौधरी साहब, नू क्यूकर कहो? नू ए कहांगे जी, हमने अपने छोड़ के बाहरल्यां विश्वास करया। मतलब, के कहना चाहो चौधरी साहब, साफ साफ बता। चाला हो गया जी, जो हमने पाल्या था ना, आस्तीन का सांप, सारा कुणबा नै डस गया। चौधरी साहब, किमे बात खोल के बताओ, नू घुमाओ ना गोल गोल। बात या है, हमने फराटे पै विश्वास करया था। अच्छा। और उसने तमन्ना म्हारै ब्याही थी, और सारा खेल उन दोनों का था वो। हमने सारयां ने बेवकूफ बना गए वे। अच्छा, अच्छा। हाँ, आप एक काम करो, रजनी ने लेके और घर नै आ जाओ, हम थारे तै माफी मांगां हां। देख चौधरी साहब, शर्मिंदा ना करे, माफी वाली बात तो हम भी तो न्यू चाहवां हां कि दोनों बालकां का घर बस्या बसाया रह जा। आपकी सोच बड़ी है जी, आ जाओ जी। ठीक सै चौधरी साहब, मैं रजनी ने लेके अर यो आया। ठीक सै जी। राम राम चौधरी साहब। आ गए आप? हाँ जी। खुश रह बेटे। बजरंग, ठीक करे आप आ गए तो। राम राम जी। राम राम चौधरी। ये किस तरह आ गया रे? बेटा, चौधरी ने फोन करया था और म्हारे ती सारी बात बता दी। फराटा के जो करतूत थे ना, सारे हमने बेरा पाट गया। देख, गलती थारी भी सै और चौधरी, मेरी बेटी की भी गलती थी। दोनों का सलूक रह जाना, आटम पाट का चक्कर में तीसरा फायदा ठा गया। बाबू, गलती इसकी कोनी, गलती मेरे झूठे विश्वास की है, जो मन्नै भरोसा करया उसकी है। आपकी के गलती है? आप तो झूठे जाल में फंसाए गए हो। आप ती जो दिखाया गया, आपने तो वो ही देख्या। उसने मेरे ती कसम दे दी आपकी, और आप के आगे आड़े तेड़े लगाए मेरी खातर। गलती तो मन्नै करी ए है, जो तेरे विश्वास ना करके नै, मन्नै बेरा भी मैं माफी के लायक कोनी, फिर भी हाथ जोड़ के नै माफी मांगूं रजनी, जब माफ कर दे तो। आप हाथ ना जोड़ो, आज भी आपका उतना ही हक है मेरे पे जितना पहले था। अरे बेटा, बुरा टेम था, टल गया। इब सारे मिल गए ना, भी खुशी खुशी अपना घर बसाओ। अर थम भी सुण ल्यो भाइयो, यो टेम किसे में भी आ सकै है, जो म्हारे में आया है। कई बार के हो है, दोस्ती जब मान्या जा तो यो नाता सब तै बड़ा हो है। अर इस तरह आले दोस्त होण लागे ना, इस नाते नै आगे आके खत्म कर देंगे, क्योंकि टेम भी इसा आ गया भाई, पीसा ही सब किमे हो गया। पीसे खातर भाई नै भाई मार दे है, यो तो दोस्ती का नाता है। जो खून के रिश्ते हैं, वे बह जाएं पीसे में तो। घणा तो के कहणा है भाई, ये रिश्ते हैं ना, इनमें जिब दरार आ जा है, तो ये इस तरह बिखर जा हैं, पाछे सुलझण में आवां ही कोनी। तो भाई, थाम नै स्टोरी देख ली होगी, इसमें सारी कहाणी थी ये, दोबारा दोबारा बतावां हां। आप कुछ बोलना चाहोगे? ना जी। हनुमान, तेरा जी कर था आज? भाई, दोस्ती नू तो सबसे बढ़िया रिश्ता भी हो है, लेकिन आज का ज़माना में सबसे खतरनाक भी हो है। तो भाई, अपने परिवार पे विश्वास करो और भाई, सुरक्षित रहो। मैं तो यह कहूँ। जय हरियाणा, जय भारत।